ये जागे पर आजेरो कार्यक्रम म्हणजे मारुती रायर कलशारोहण, एन तुकाराम महाराज मारुती रायन मान दिनो। तुका म्हणे संकट आला आणि शरण जावे मारुतीला। मन आनंद वाटो। ये टांडेर माई आज 7 दने सप्ताह म्हणजे आपणे भागेर माई म पेल्यांदा वळखूचू। भाईयो, आचे काम छ, आचे करो। काई म काई मोटो महान भजन्या छेई, तमनेन मालीम छो, तमनेन परिचयरो मनक्या छू म। सज्जन हो, असे जर काम किदे तो एकेर एक देखन उत्साह वाढ। आणि एक वात के जाऊचू, कारण इस तन धन की कौन बड़ाई, देखत नैनों में मठी मिलाई। वाह। येर क्षण भंगुर छ, येर काळ वेळ छेई चा, कारण रिमोट ओर हातेम छ। जेती के जाऊचू मार भाईयो, ये जागे पर या की एक भक्ती स्वरूप। वाह। आणि सेर मने तने धने माहिती। हा, हा। तम सेहेन जे आवडा कार्य करोचो, वाह, आणि किदेचो। हा। एरे सारू म बधाई दूचू मार भाईयो। हा। आणि ओर मनेम जर आयो, हा, तो वो रावेरो रंक करनाकच। हा। राईचा पर्वत, पर्वताची राई। वा। राई म्हणजे आपण राई। राई आवडा। हा, आणि राईरो पर्वत करनाकच। हा। एवढी ओर नामेर माई शक्ती छ, शक्ती। छ। जेरे सारू मार भाईयो, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। एर जरा आवाज बढाव। हा, घणोच आवाज पण भार दासरोच। ओटो रीस। असो का? ऊपर मेल दिनेश। हा, तो देखो। आब पर फेरना केवल। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। बाक्सेर वर फेर दो, बाक्सेर मुंडो ऊपर। अरे, बाक्सेर मुंडो तरी वर करो परत कमीत कमी। कोनी, कोनी। वर लो म्हणजे कुछ। हा। हॅलो, हॅलो, हा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त शंभुनाथ महाराज की जय। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता घडे महापुण्य राशी, साष्टांग नमस्कार माझा माऊली ज्ञानेश्वराशी। पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। तनू शिव शक्ती असे ज्याचे, किती भाग्य वर्णू तया अंजनीचे. तया भक्ती लागी असा जन्मला, नमस्कार माझा तया मारुतीला. महारुद्र महाराज की जय। तो देखो मार भाईयो, ज्यादा वेळ न लगाता, ओन कच विचार करून बोला, बोलून विचार करू नका। नका। हा। विचार करन बोलणो। हा, बोलणो। बोलन बादे विचार करन फायदो छेनी। छेनी। लढाई मार दिने। हा। केस बणगी। हा। ठाणेम खसोड दिने। अन बादे विचार। बादेम किदो तो ओतच मिटाली देतो बा का है तो। हा, हा। बादेमा। हा। कामेन आयेनी, कामेन आहे नी। जेरे सारू कच मार भाईयो। हा। सेवा भाया भजन किदो, याडीन हाक मारो। हा। जो आभालेर दी महाराज। हाक मारे। वही हाक मारे। हा। म दी शब्देर माई हाक मारूचू मार भाईयो। वा। माझ्या बळे मी नाही बोलत सखा, भगवंत वाचा काय त्याची. हा. साळुंकी मंजुळ बोलतसे वाणी, शिकविता धनी वेगळाची. असे। हे, बोलावाळो छ एर माई। हा बा। केन बोलरे छा? हा। बोलेवाळो जर सटकगो, हा, तो आपण बोलानी, बोला। बोलानी। कोणतरी के दिनो, तुका म्हणे, कोण जाणे त्याची कळा. वा. वागवी पांगोळा पायाविना. हा. भगवान सेन पोसच, सेप नजर छ. हा बा. अतरा छ, स्याऊसक चोर छ जको वळखच, वळख. लय। जेती कच मार भाईयो। हा। तोन हाक मारू सगुणा माऊली गे ए तोन हाक मारू भरोसण। चालू विषय पर रमेश किशन महाराज आडे रेवाळ वातेर, उंदुर सामुती 21 रुपया। मार भाईयो, ए जागे पर। वाह। ओन कच। हा। साधु लहर समुद्र की बहारे मोती बरसावे। हा, हा। साधु लहर समुद्र की बहारे मोती बरसावे। वाह। बगुला बिचारा क्या पारखे। हा। राजहंस चुन चुन खाए, चुन चुन खाए। ए जागे पर। हा। जसो राजहंसेन मोठेपणो दच। हा, हा। ए जागे पर मोती खायेवाळ लोक छ। छ। बाकी काई केतो बेटू नी, हा, पण वो खावाळ छे। हा, हा। ए जागे पर मोती इणन खावाळ लोक छ। हमार नानक्यापणेती। हा, हा। किशन महाराज। हा, बा। मारुती महाराज। हा। अच्छा, अच्छा भजना ए जागे पर। हा, रे। एक ठाणो मांडगे। हा, और बाजार माई। हा। वो जरी बंद पडगे, हा, हरकत छे, पण रमेश महाराज लकडी वटा लेदो। हा, वटायो। मार भाईयो, हा, जरे सारू, हा। वो जागे पर इण इण मोती खायेवाळ लोक छ, हा, बा। पोतानी वाई वाई बोलता। हा। कामेरो छे। छेनी। आणि म कूचु मार भाईयो, हा। आखेर ये तन खाक मिलेगा, क्यों फिरत मगरूरी में। वाह। कहत कबीरा सुन भाई, साधु साहेब मिले सबुरी में। हा। आपण कवडाई अभिमान करिया, हा बा। तो रेवाळ कतराक दाड छा, रेवाळ कतराक। दैन। तो मार भाईयो, वाह। लो, हरकत छे। हा बा। वो ज्ञानेश्वरी माई एक ज्ञानेश्वर महाराज ओवी केवेलो छे। काई? तानियाचे लागता झटे, तेणे अधिकची पाना फुटे। वाह। प्रेम रोष दुनवटे, आणि तेणे पडियाती अंचिनीये। हा। पण विषय कसो होगो, कमलकंदा दरदुरी, नांदणूक एकेची घरी। वाह। परी पर्यागु सेविजे भरमरी, हा। ओरा चिकोलची उरे, चिकोलची उरे। सुगंध समजावा। हा बा। किचडे मजा छे, किचडे मजा छे। जरे सारू कच मार भाई, दी शब्देर माई मर्यामा। हा। आणि दी शब्देर माई सेवा भाया। हा बा। ए आणो लागो, तोने आणो लागो, बाया, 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 ए ब्रह्मचारी। हा, हा। देखो मार भाइयो, चालू विषय पर हमार प्रभुजे मारुति रामा आडे उंदुर सामुती 21 रुपया आवे के तिने परमेश्वराने खाते एक निमिष मानवार भाइयो। वाह। तो देखो। हा। सेवा भाया। हा वे। एक तारी। हा। वजायो एक तारी। आई वाळा। आई वाळा। हा वे। वो कुणस एक तारी वजायो? कुणस? सेवा भाया काई एक तारी वजाय काई कनाई? हा, हा। कनाई वीणा वजाय काई? कोनी। कोनी वजायो। हा वे। पण आपणेन इना के दिनो। हा वे। आपणेन वाजतू कोनी आवतो तो। हा, हा। जना आपण वाजेन लागे, वाजेन। लागे। जरे सारू कच मार भाइयो। हा। तोने आणो लागो। हा। भाया तोने आणो लागो, भाया। भाया। हा, हा। ब्रह्मचारी। हा, देखो मार भाइयो। शिवाजी फकीरा आडे उंदुर सामुती 21 रुपया आवे। दुसरो? हा, दाजीबा रामसिंग राठोड रेवाळ भाऊजी सामुती 21 रुपया आव। पुंडलिक मारुती आडे उंदूर सामुती 11 रुपया। हसाब करन होटो देनाको। तो भाइयो, तो हाई जन्म बार बार मळेनी। आपण ये जन्मेन आयचा, आयचा कसे सारू? वा। एर माई भागवतेर माई एक वोवी छ सज्जन हो, अडळ नाही, हा। नशिबेती सुदैवेती। वा। ओन कच, हा। शरीराचिया गावा, वा। जया लागी आलो पांडवा। हा, हा। का रे अर्थ आगवा सांडोनिया, सांडो नी। आपण काई करेन आयचा। अन काई करेवाळ छा। काई करन जायेर छ, हा। जको कररे कोनी। हा बे। आपण दुसरोच करन चले जारे, दुसरोच करन जा रे। जेरे सारू मार भाइयो, हा। एन कच श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, ओम नमो जी हेरंबा, सकळ आदी तू परभा, वा। आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीत असे। नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी तुझ गुण गावया, जेणे श्रुतिया सुख वाटे, सुख वाटे। सद्गुरु तुकाराम महाराज की जय। भाइयो, जेरे सारू, हा। क्षण क्षणाहाची करावा विचार, तरावा पार भवसिंधू। वा। काई केदिने साधू? हा। घडी घडी दापणी हेट करन ऊपर पडत जातानी विचार करा। हा, हा। दाड कठीण छ मार भाइयो। वा। ओन कच क्षण क्षणाहाची करावा विचार, तरावा पार भवसिंधू। वा। नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ, सावधान हुशार रो, हुशार रे रो। जेरे सारू मार भाइयो। हा। ओन कच म जणाच के दिनो, श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः। वा। वोरो आंगड्या नाम लच। हा। का? तोर मान छ, मान छ। केतानी मार भाइयो, दी शब्दे मर्यामा, दी शब्दे सेवा भाया। हा। शिव पार्वती रो नंदन, हात जोडन मारो नमन। शिव पार्वती रो नंदन, हात जोडन मारो। शिव पार्वती रो नंदन, हात जोडन मारो। शिव पार्वती रो नंदन, हात जोडन प्रभु साई शास्त्र तेरा पुराण, तारो नाम रे चारी वेद में। ऋषि मुनि कर तारो ध्यान, हात जोडन मारो। शिव पार्वती रो नंदन, हात जोडन मारो। साई शास्त्र तेरा पुराण। बोल भाई बोल। तारो पान लख ऊंची वळीन। ऋषि मुनि कर तारो ध्यान। हात जोडन मारो वंदना। शिव पार्वती रो नंदन। हात जोडन मारो वंदना। आहो, देखो मार भाइयो, ओन केदिने। वाह। साई शास्त्र 18 पुराण चार वेदेम भरान उरगोजी बापू, हा वा। तारे शिवाय जागा सुन छे, जागा सुन छे। नी। अष्टविनायक तोन कच। अष्टविनायक तोन कच। वाह। रिद्धि सिद्धि रे तोन भजत। बोल, बोल, बोल। केरे ताणी करा तारो ध्यान, हात जोडन मारो। शिव पार्वती रो नंदन, हात जोडन मारो। अष्टविनायक तोन कच। रिद्धि सिद्धि प्रभु तोन भजत। अष्टविनायक तोन कच, रिद्धि सिद्धि र तोन भजच। वा, वा। करताणी करा तारो ध्यान रे। हात जोडन मारो वांदो ना रे। शिव पार्वती रो नंदन रे। हात जोडन मारो वांदो ना रे। तो देखो, अष्टविनायक तुझला म्हणती। वा। रिद्धी सिद्धी प्रभू तुझ गुण गाती। हा। आपण कोनी? हा बे। तो रिद्धी सिद्धी सदा, हा, ओर वर्णन करच, वर्णन। तो तेरे सारू, वा, आपण का न करणो? हा बे। आपण करेन चावच। हा। कारण, वा, आपण ओरे सारूच आयेचा। हा बे। तुकाराम महाराज के दिनो। काई? घेईन मी जन्म याचसाठी देवा, वा। तुझी चरण सेवा साधावया। हा, हा। हरिनाम कीर्तन संतांचे पूजन, वा। घालीन लोटांगण महाद्वारी। हा, हा। प्रभू, वा, तार मंदिरेन लोटांगण घाले सारू हम आयेचा, हा, आणि घालताणीच जावाळ, घालताणीच जायवाळ। पण आज कसो लागो मार भाईयो? हा। मैं बड़ा रे तू बड़ा, मचाया धिंगाना। वाह। जिस प्रभु ने जन्म दिया उसको नहीं जाना। हाँ। भटक भटक के मर गया, किसका भी नहीं सुना, किसका भी नहीं सुना। तो जेरे सारू, मार भाईयो, आपण आयेचा। हा भाई। कसे सारू? हा। ये गामेन, हा भाई। चार दाडेर हाटडी छे। हा। 20 दाडेर छे जाग। हा भाई। बाकीर तमार life is series. हा। तमार आयुष्य कतरा छ? हा भाई। आणि आयुष्यमा कु जगरेचा? हा। खरो जगरेचा का खोटो जगरेचा? वा। ये पर ध्यान रखाडो, ये पर ध्यान रखाडो। जेरे सारू कच मार भाईयो। वा। ए खाए सारू बचो छो का बचे सारू खाओ छो, कुणसी वाटेन जाओ छो रे। वा। सेवा देता जतान के गे अमृत घुटीन पियो छो रे। रामराव बापू आकळान के गो, मानलो अमर बण जाओ छो रे। खाए सारू बचो छो का बचे सारू खाओ छो। कुणसी वाटेन जाओ छो रे। काल सेवा देता जतान के गे अमृत घुटी पियो छो रे। रामराव बापू आकळान के गो। भजन काई केरो छे? हा। खाए सारू बचो छो, तो बचे सारू खाओ छो। हा। कुणसी वाटेन जाओ छो। वा। सेवा देता जतान के गे, हा, अमृत घुटीन पिवजो। वा। जे शब्द सेवा भायार मुंडे माईती निकळे हुए, हा। हमार महाराज केरते, हा। कटोराती पाणी चुक जाए, हा। काई को कुणसो को गोश्त नहीं खाना, हा। काई को बाजार को औरत को नहीं भेजना। वा। अब तो ब्युटी पार्लरेम जारी छ, हा। जुसेर होटलेर माई नावडेनी जारी छ, हा। आणि बाई को बाजार नहीं भेजना कच। केगो सेवा भाया। हा। वो वचनेन पाळलिये, हा। जको लालबाल वेजाय, लालबाल। वेजाय। जेरे सारू कच, हा। खाए सारू बचो छो, बचे सारू खाओ छो, कुणसी वाटेन जाओ छो, सेवा देता जतान के गे, अमृत घुटीन पिवजो। हा। रामराव बापू आकळान के गो, सामळो अमर बण जाओ छो, अमर बण जाओ। ए आडा मोडारी अवघड वात। वा, वा। अन पछेती रियो जको सड जाय घाट। वा, वा। ए अमर पदेन जरूर जाओ छो, कुणसी वाटेन जाओ छो रे। सेवा देता जतान के गे, अमृत घुटीन पिवजो रे। ई रामराव बापू। अवघड वाट छ। हा। संसार दुःखमूळ चौकडे इंघळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ। तुकाराम महाराज के दिनो। हावे। संसार दुःखमूळ। हा, दुःखेर मूळ। संसार म्हणजे, हा, दुःखेरो मूळ छ। हावे। आणि ये दुःखे माईती जर ओन ओळखे संसारे माईती, वा, तो ओळखलच। हावे। का? कसे वा? मार भाईयो, हा, एन कच, काय? दुःख बांधवडी आहे हा संसार, हा, हा। सुखाचा आधार नाही कोठे। वा। कतीच आधार छेई, कतीच आधार। जरा सारू कच। हा। खाणो पिणो मनेरो छ। वा, वा। अनमोल जीवन धरणीतेरो। बोल, बोल। ए नकरा करावचो, हातेती भोगवचो, कुणसी वाटे। सेवा देता जतन केले। अमृता घुटी ना पिवजो रे। रामराव बापू आगमन केलो। अमर अमर बाजाजो रे। ए खाणो पिणो मनेरो छ। अनमोल कुडी माई भरली दे रोग। वा, वा। नकरा करन हातेती भोगवचो। कुणसी वाटे ना जाजो रे। सेवा देता जतन केले। अमृता घुटी ना पिवजो रे। रामराव बापू आगमन केलो। सांभळो। अमर बाजाजो रे। आहो, ओन कच राम किसी से मारता नहीं, पापी नहीं है राम। वाह। क्यों करते हो बदनाम? हाँ, हाँ। आप कर्म से मर जाते हो, बुरे कर कर काम, बुरे कर कर काम। खाणो पीणो जीवेरो शौक। वाह। खाणो पीणो जीवेरो, मनेरो शौक। हाँ। जीवेरो शौक छेई। मनेरो भाई। मनेरो शौक छे। वाह। काई खायरो तर मनेर छे। हाँ भाई। खाणो पीणो मनेरो शौक है। हाँ। अनमोल कुडी माई भरली दे रोग। रोग। आपण रटान तंबाखू खाला। हाँ भाई। गोवा गुटकाई खाला। हाँ। मटेरियल खाला। हाँ भाई। पण ये कत जारो? हाँ। माई जारो छ। माई। ओर माई विष छ। हाँ भाई। लक्ष्मण महाराज केला ओ माई रचच। हाँ, रचच। म पान पराग केन खारो? हाँ। ऊ केरो ओ माई रचच। हाँ, रचच। जो ओम रचनी, हाँ भाई। पछ जावच किम, जावच। किम। जे सारू कच। हाँ। खाये सारू बचो, बचे सारू खाओ। सेवा देता जतन केले अमृत घुटी। अरे राम राम बापू आगमन केलो। ए, जवानी रूप। वेसनेन लागताणी बण जाव भूत। ए चाट मार जावचो न गावलो करावचो। सेवा देता जतन केले अमृत घुटी। राम राम बापू समाधान केलो। आहो। काई कच, जवानी दकाव देवे रूप। वाह। ओन कच, हाँ बे। बालपन में खेल गमाया, तरुणपन में काम। हाँ। बूढ़ेपन में हाले मान, निकल गए अवसान। हाँ। अब कब समरेंगे राम, कब समरेंगे राम। तुकाराम महाराज केला हो, झाले हीन शक्ती, नाक डोळे गळती, सोडोनिया पळती बाया पोरे, बाया पोरे। तानाजी हरिदास राठोड जांभळे। तानाजी हरिदास। हरिदास राठोड। राठोड, हे महाराज। जांभळी। जांभळी। ओ बापू सामुती सदा 21। 21 रुपया आव। एक हाते दिने परमेश्वर, अनेक हाते दिये करण विश्वास मानू। सद्गुरुनाथ महाराज की जय। मन कळेनी बेटा, ओतरा घाले तुम्हार बाप। तूच बोल। तूच लग, तू लग। कर रे। मैं तू नाम कम कुछ बा। बोलता बोलता चळ पडे, या जिभीस नाही हाडे। सज्जनो, एकांदी ओळो वाकडो शब्द जर चलेगो विये तो माफी मांगू छू। आणि मार सेवा ये जाग समाप्त करूचू। श्रीनाथ सेवालाल महाराज की।